दीपक दिलदार कहीं जौन दून सारे बारे त ढूंढिए पर हमारा लोन ले ली राजा जी एगो आई फोन ले ली। तो नमस्ते प्रणाम, हमारा छोट भाई गुड्डू कुमार तरवा सब वीडियो के छोड़ के मन जाए काज की वीडियो आज बहुत ही इंटरेस्ट होके बा आ बहुत ही टॉपिक के हार्ड होके बा काज की दूगो जौन खास खास बारे इस साल पगला गल रहन कुछ दिन पहले। तो हम आज हमारा सुन के बहुत ही दुख के बात बा कि आज सुन के हमारा बहुत दुख लागल है काज की जौन दीपक भैया बरहन यानी दीपक दिलदार सिंगर जौन बारे भोजपुरी गायक लोकप्रियता उनकर मैंने लोकप्रियता बहुत ही बढ़िया बा, बहुत ही हिट गाना देवलन अपना भोजपुरी समाज में। उनकरा के आज हम का कही नो आज आंसू गिरत देखनी है, बहुत ही हमारा दुख भइला जब का कहीं जब देखनी नु हम दीपक भैया के बहुत ही हमारा दुख लागल। हम कहीं ना कहीं एगो सिंगर बने खातिर बहुत पैसा के काम बा, बहुत रुपया के काम बा, यानी बहुत ऊंचाई चढ़ के पड़ेला तब जाके वो सिंगर बनल रहा। आ कहीं ना कहीं कुछ लोग आके उस ओकरा के तहस नहस कर देता। तो आज ओकरे पर हम बात करे खातिर आयल बनी। तो इहे भैला मन मुद्दा के जौन बात यही पर बा। तो हमारे वीडियो के लास्ट तक रो देखें आ वीडियो के लास्ट तक देख के लास्ट में जाके हमरा जवाब दें। तो तने भुराई सुनी दीपक भी हम आप सबके बहुत सम्मान करीला। तो ये है भोजपुरी के कलाकार दीपक दिलदार जो पलन दीपक भैया चाहे जे भी भोजपुरी समाज के सिंगर बानू बहुत अच्छा लगल यार। कैसे देख हमरा ई चीज लौके लानू कहीं ना कहीं जौन फेसबुक पर प्रचार आवेला ओकरा से तो बढ़िया बानू। ई तो मस्ती के चीज बा, इंटरटेनमेंट की चीज बा। अगर यदि इंटरटेनमेंट ना होई तो जैसे कि शादी भी अपनी के देहात में पड़ेला तो लोग चाहे देहात चाहे शहर टाउन चाहे कहीं भी बिहार के कोना कोना में तो लोग जौन डांस कर जाला एगो तो कहीं डांस होई ना, एगो तो कोनो इंटरेस्ट आई ना, एगो तो कहीं मजा आई ना। तो ये सब चीज़ लेकर ही डांस को करे खातिर गाना आवेला। तो ये में कुछ लोग ऐसा भी बा जिकरा हम तो नाम धैये देनी है आगे और का कहीं कुछ ऐसा लोग घटिया लोग के सोच के बा कि मुहिम चले वाला कोनो अश्लीलता आवेला आ खुद ही अश्लीलता कब दे तो कोनो पते नहीं के चलत। तो हम ये कहें कि खाली जाए लोग दीपक दिलदार भैया के गाना बहुत ही मस्त बा। ढोड़िए पर राजा एगो लोन ले ली, राजा जी एगो आईफोन ले ली, बहुत ही मस्त बा, बहुत ही बढ़िया बा, जाके सुनी। और जे भी एक विरोध गाना क्या होता है ओकरा के कमेंट करके बढ़िया से रियलाइज करी काज की ऐसा कुछो बात नहीं के भाई हमार बहुत ही अच्छा की चीज़ बा भाई। अगर भोजपुरी समाज आगे बढ़ता कहीं ना कहीं ई फायदा कमी केहू ना देखे जौन वीडियो वो बरा शूट होता रहे, जौन वीडियो ए बरा शूट एक बारे में केहू चर्चा नहीं कर। तो ये अगर सिंगर केहू के रेले आवता तो हम रेले खातिर हम मौजूद बानी भाई। जे भी सिंगर बा भैया रो लोग यहीं गावत रहे बिहार के अपना भोजपुरी समाज के नाम